हाल बा भाई लोग। कल कलकत्ता अवार्ड शो में पॉर्न स्टार ना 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 सॉरी पावर स्टार काहे नहीं खन गए। एक रीजन बताएं हम 4-5 गो मतलब बहुत सारा रीजन बताएं तो वीडियो में अंत तक बना रहिए लोग। वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक की लो, चैनल के सब्सक्राइब की कर लिया लो, कि ऐसा कैसन के ढेर सारा वीडियो इस चैनल पे आत रही तो लाइक सब्सक्राइब ठोक दा लोग। अब जन नंबर 1 पवन सिंह के दुश्मन उ अवार्ड शो में गई रहे लोग, तो पवन सिंह कैसे जैता। पवन सिंह के दुश्मन के नामो बताए के पड़ी का। तो सबसे पहले खेसारी लाल, हाल ही में उनकर पवन सिंह और खेसारी लाल के बीच विवाद भइल बा। अक्षरा सिंह जे विवाद भइल बा। गोविंदा भी गइलन, हिंदी फिल्म बॉलीवुड फिल्म के हीरो भी गइलन उ अवार्ड शो में। गोविंदा उनकर से पवन सिंह के लड़ाई भइल बा। रीजन नंबर 2 पवन सिंह ओजिया पीपा के कुछ ड्रामा ना करस, ओही ला उनका के ना बुलाल गइल। आरू अभी सब तक तू लोग जान गए लोग। अब एगो आरू रीजन मतलब जान ले कि बेस्ट सिंगर आ बेस्ट एक्टर के अवार्ड केकर मिलल। तो बेस्ट सिंगर आ बेस्ट एक्टर के अवार्ड खेसारी लाल के मिलल। आरू अब तू लोग इहो जानला लोग एगो बहुत ही इंटरेस्टिंग बात कि ई लोग तो हमारे बहुत क्रेजी अवार्ड शो कैलक लोग। पवन सिंह हमनी के मतलब कि हमार पावर स्टार पवन सिंह बहुत बड़का अवार्ड शो करे वाला बड़न दुबई में। अवार्ड शो ना मतलब कि स्टेज शो करे वाला बड़न दुबई में। और दुबई के शेख इनकरा के 100 करोड़ रुपया दिले बा अवार्ड स्टेज शो करे के। तो तू लोग ई स्टेज शो उनकर दुबई वाला हम तालो के ओकरा बारे में बताएं। तो तू लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर लोग आ वीडियो के लाइक कर लोग। अगर तू लोग पावर स्टार के बिग फैन हो लोग तो तू लोग चैनल के सब्सक्राइब आ वीडियो के लाइक करबे करबा लोग। हमारे बताए के जरूरी नहीं है। टाटा बाय बाय।